संगी मन, मैं नीलिमा हूँ। आप मन सब कैसे हा? आशा करत हूँ कि आप मन सब बढ़िया हा अउ महू भी बढ़िया हा। अउ संगी मन, मैं तैयार वार हो गए हाँ, मैं जात हाँ ऋषि के बाल कटवाए, काबर कि ऋषि हा, ओकर बाल ला मैं खुदे काट डार रहे, घर में मशरूम कट काटे रहे ओकर, अभी थोकन बाढ़ गए हे। त हमन के एक झन संगी हे, एक झन भैया हे, है ना, मैं ओला भैया कहिथंव, संगी हे हमन के। त ओ हा मोला कहिस कि जब मैं ओकर बाल ला काटे रहे ऋषि के, है ना, त ओ ह बहुत गुस्साइस, कहत हे, "सुन तो," कहत हे। त मैं कहे, "का होगे भैया?" त कहत हे, "तोला कुछु काम नहीं है का?" मैं कहे, "कैसे?" त कहत हे, "अगर तोला कुछु काम नहीं होही त खोज के त काम कर, लेकिन तैं हा ओकर बाल ला काट काट के ना अपन एक्सपेरिमेंट मत कर, अतका सुंदर लइका के बाल ला तैं हा खिक कर डारे हस," कहिके मोला कहिस हे। मैं आप मन ला फोटो भी डाल दहाँ ऋषि के, कि ऋषि कैसे रिहिस हे पहली ओकर बाल, है ना। अउ वो जोन भैया हे ते ऋषि ला बहुत प्यार करथे, वो लइकई ले देखत हे ओला, है ना, ओला पूरा दौड़ के चल देथे ओकर करा सब ऐसे। त ओह मोला बिल्कुल कसम खवा हे सबके आगू म कि तैं हा ओकर बाल ला नइ काटस, अउ जब भी तोला बाल कटवाए बर रही त तैं हा मोला कहिबे, मैं लेके जहाँ, मोर जइसना मन लागही मैं तइसने कटवाहाँ कहिके। त अब मैं वो फोन करें कि भाई मोला ऋषि के बाल कटवाए बर हे, त हव ले मैं आत हा जाबो कहिके कहिस हे। अब हमन मन के संग में जाबो, काबर कि ऋषि के अभी थोकन ना, कैसे कि मैं सोचत रहे वो बड़े बड़े बाल म टूरा ह बने दिखथे, लेकिन कहत हे कि मतलब मैं ओला, प्रमोद बोलथे कि क्लिप लगा दे, है ना, अउ रबड़ लगा दे इसे कहिके, अउ घर म भी सब इसे इंडिया म भी कहिथे कि वो लइका के बाल ल मत कटाए कर। काबर घुंघरालू रिहिस संगी मन, त ओकर बाल ह बढ़िया दिखत रिहिस। अभी कैसे जब ले मैं काट डारे हाँ, त मोर कस ना ओकर सीधा बाल हो गए हे, त टूरा मन के सीधा बाल, बड़े बड़े बाल ह, त ओतका बढ़िया नहीं दिखे ना। त अब कोन जानी भैया ह कैसे कटवाही, है ना। बहुतेच डांटिस मोला कि तैं ओकर बाल ल खिक कर दे हस, अतका सुंदर लइका के बाल म तैं दे कटवा देथस, जइसे कटवा देथस। त सब संगी मन के आगू म कहत हे, "देख लेवा, एला मैं कसम खवात हँव कि जब भी ओकर ऋषि के बाल ल काटही, त ओह मोला कही, अपन मन से नहीं काटे," कहिके कहिस हे। त मैं हव कहे हाँ, अब वो भैया के इंतजार करत हँव, कहि देवा 12:30 हो, 1:30 बज गए हे मेर, है ना। त इंतजार करत हँव, अब आही तहाँ ले जा। ये मन ऋषि के बाल ह अभी अइसने हे, अउ ऋषि बाल कटवाए का? नहीं कटवावस तैं बाल ला? ना। काबर? अउ जानबूझ के बाल ला तोर हलात हस, जोर जोर से हलात हस तोर बाल ला तैं हा। नहीं जावस बाल कटवाए? ना। तोला बने लागथे तोर हा, तैं तो रबड़ भी नहीं लगावस ना ऋषि? यस। हाँ, त ऋषि ला देखा संगी मन, ऋषि भी इसने दिखत हे, अउ ओकर बाल ह कटाही, है ना? मैं आप मन ला देखा, कटाही ऋषि के बाल ह त कैसे दिखी? ऋषि, ऋषि, ऋषि सुन ना, बाल कटवाबे ना ऋषि? प्रमोद भाजी मांगत हे, मैं थोकन भाजी दे देथंव। अउ का बोलथे कि बस ओकर बाल ला कटाए जाए बर ही हमन, मैं ये करत हंव, वेट करत हंव भैया के, है ना, कि कतका बेर आही भैया त जाबो कहिके। अब को जानी वो टूरा ह, काबर कि ओला मोबाइल धरा के बैठे पड़ी, काबर मैं वो भैया ल कहि दे हंव, एकर बाल काटना बहुत मुश्किल हे भाई, त मैं ह नहीं जानत, अब तैं ह जान त कैसे कटवाबे कहिके। अब वो भैया ये जाने कि वो कैसे कटवाही ऋषि के बाल ला, है ना। काबर बैठने वाला तो है नहीं टूरा ह, एके घमे करके अब मोबाइल दिही, का करही, कैसे करही, तेला करके। प्रमोद कहत हे, "मैं नहीं जाऊँ," कहत हे, "तैं ह जा, मैं नहीं जाने वाला," कहत हे, त अपन तो नहीं जावे। अब देखत हंव महू, अब महू ला भी सबके आगू में कसम खवा हे, त मिल जाही ना थोकन लड़े बर भाई के, अब कैसे लागत हे तोला कहिके। महू कहिहा त कले चल मइया चलत हंव। मैं इच्छा जात हंव, है ना, अउ ऋषि हेवय अभी टीवी देखत हे, भूमि के संग में दोनों झन, दोनों लइका मन खादा रहे कहि देवा। त चला संगी मन मिलत हन, है ना। हेलो संगी मन, ऋषि जात हे मोर संग म बैठ के, ओ भैया मन के गाड़ी ह आगू आगू जात हे, ऋषि ओदे बैठे हे कार म पीछू म मोर संग म। अउ ऋषि, तैं करवाबे बेटा हेयर कट तोर? ना। काबर बब्बा, कैसे रोथे रे, कैसे कुछ होथे? त संगी मन, ऋषि हे ते ह नहींच कहत हे कटवाए बर करे बर, त पता नहीं वो मेर का ड्रामा करही को जानी, है ना। त चला अब मैं जात हंव गाड़ी म हवा, त मिलत हंव। ऋषि ह रोवाई चालू कर दे सब। ऋषु, वाह ऋषु। Watch video and I'll buy you a lollipop if you do with it. Lollipop. Okay, okay, it's okay, it's okay, it's okay, it's okay. ऋषि के ड्रामा चलत हे संगी मन, है ना? इसलिए मैं आपको बोली थी कि it's not easy बोल के। अयो, फेंक देथे हे जतका ला। अब भैया ला बैठे बर परे हे। अब भैया ला बैठे परे हे, वो बैठत हे ओकर संग म। मैं कहे कि चल ओला फोन तैं अपन ला धरा दे, त ओह कटवाही कहिके। कहेच रहे संगी मन मैं ह कि झन, मतलब मैं ह खुद काट डारिहां झन कहिके, त होशियारी करत रहिसे मोर संगी। तो संगी मन, ऋषि ह ओ भैया करा बइठबे नहीं करिस, एकदम से चिल्ला के रोइस अउ अपन ओ जतका एप्रॉन मन ला हे, ते मन ला फेंक दे हे, जतका ओ जोन बाल कटे बर जोन नीला रंग के पहिने हे, तेला फेंक दिस, उतर गे कि मैं हा करबे नहीं करा कहिके, अउ उतर के दौड़त भागत रहिस हे। त फिर मैं कहें कि एक घा, तहले वो सैलून वाली जोन हवे ना, दो लेडीज, ते ह कहिस के, "लेवा ना, अगर तुमन के लइका ह तैयार नहीं तो कोई बात नहीं, कभू अउ आ जाहा, मैं अपॉइंटमेंट बुक कर देता हूँ," ऐसे कहिके। त मैं कहे, "नहीं, अब मैं कोशिश कर लेता हूँ बैठार के।" तहले मैं धरे हूँ गोदी में, अब मोबाइल ला ओ भैया ह ओकर आँखी के सामने में बिल्कुल रखे हे, तो एकदम करवात हे, एकदम मैं बैठे हूँ ना धर के ओला, ओकर एक घर मुड़ी ल धरे रहिन हे, तेकर ले ओकर हाथ ल धरे रहिन हे। तब बड़ा मुश्किल से रे भाई ऋषि ह कटवाइस हे अपन बाल ला। वो बिचारी के जोन हवय वो सैलून वाली लड़की, तेकर भी हाथ के मेर अंगठी मेर के दो मेर कटा गे ए ऋषि के चक्कर में, है ना। वो बोलिस कि तुमन चिंता झन करा, मैं जल्दी जल्दी कर देथंव, ऐसे कहिके। ओमा ही ओकर, वो ह थोकन साइज करत रहिस ना बाल ला थोड़ थोड़ करके, तो ओही में ओकर कैंची ल कटा गे। त मैं ओला कहे भी कि तोर हाथ ह तो थोकन कटा गे, ऐसे कहिके। त कहत हे कि नहीं, कोई बात नहीं, लइका हे ना, त महूँ जल्दी जल्दी कर देथंव, कोई नहीं, ऐसे कहिके। त मोला बेचारे के ऊपर भारी दुख लाग गे करके, है ना। अब ओकर मुड़ ला धरे हन, एक घा ओला मोबाइल देत हन, मतलब अति मुश्किल ले, का बतावंव मैं, एकदम, हे भगवान। त टूरा के कटा ही गे, है ना। पहली ओमन मशीन म करत रहिस ओहा, तेकर ले थोड़ थोड़ ना कैंची वैंची चलात रहिस, त बेचारी के ओही म ओकर अंगठी बेर ह कटा गे हे कहि देवा एकदम। तहले ओहू कहिस कि चल बन गे, लइका के हो गे कहिके। वो जोन बहुत ओकर म सहन शक्ति रहिस हे, ये ऋषि बदमाश के ला, ओकर बाल ला काटत रहिस त कहि देवा। अउ भैया ह तो अब मैं सोचे होही कि ठीक है कहत रहिस रे, ओकर दाई ह ओ लइका के कटाए बर ओकर बाल। एकर संगी मन, मैं ओला बाथरूम में बैठारथंव, ओला मोबाइल देथंव, ओला चॉकलेट उकलेट दे रहिथंव, एकदम ओकर 1 घंटा में करके धीरे धीरे कहिके मैं खुदे काट डारत रहेंव ओकर बाल ला, है ना। तब मोर संगी ल समझ में आ गे हे कि काबर इसने कहत रहे मैं ते ह कहिके। तो संगी मन, ऋषि ह अभी थोकन ठीक हो गे हे कहि देवा, अभी अपन मोबाइल धरे हे, अपन हाथ में ही धरे हे, अउ अभी थोकन ओला मतलब समझ में आ गे हे कि एमन मोला मतलब जबरदस्ती धरे के जरूरत नहीं है। ओला समझ में आ गे हे कि मोर बाल कटात हे, त कटावा लेथे चुपचाप। कतका बेर के विश्वास नहीं करिहा, 40-45 मिनट ले ज़्यादा लागे, जबकि मशीन है, वो मशीन में 10 मिनट में बढ़िया ओमन जल्दी जल्दी बाल ला काट देथे अउ थोड़ा बहुत कैंची चला देथे, एक से कोनो कोनो मेर बाल उल छोटे उटे रहिथे, त तेकर 10 मिनट के काम ला टूरा ह तमाशा कर करके, कर करके, नाटक कर करके ओमेर पूरा आधा घंटा ले ज़्यादा कर दे हे एकदम से। अउ अभी वो भैया अभी ठीक होगे, का बोलथे, अभी तो कटवा लेथे बढ़िया, ऐसे कहिके कहत हे। त हमन कहेन कि हव, कटवा लेथे, पहिली के तो नाटक लेकर देखी डारे होबे कइसे करत हे। त अभी वो भैया कहत हे, हाँ, बढ़िया कटवा डारे हे नीलू कहिके। थोकन ऐसे अब ओकर मुड़ ला भी धर के इसने थोकन एती ओला साइज करत हे, वो करत हे ना, त करवा लेथे। अभी थोकन मतलब लास्ट लास्ट के टाइम म करवात हे वो। हो गे हे। संगी मन, अब कटवा डारे हे, त वो जोन टूरी ह ओकर बाल ला काटे हे ना, ते ओला कहत हे, "चल, चॉकलेट देथंव, ते बढ़िया गुड बॉय बन गे हस," कहिके ओला चॉकलेट देथे। मन, ऋषि ह कटवा डारिस हे बाल ला, है ना। अइच मेर हमन जोन सलून आए रहेन, तेकर पीछू म ही मॉल रहिस हे कहि देवा, जेमे मैं कुछु कुछु लेहे आगे हंव, है ना। त ऋषि ह बढ़िया से कटवाइस हे बाल ला, देखा ऋषि कइसे दिखत हे। अभी एला घर जाके नहुआहां, है ना। अरे मोर लइका के मुँह ह चेंज होगे, देखा बेटा। अरे चॉकलेट खा रहा है, दिखा, है ना। अउ ऋषि ह अभी दिखत हे, नहुआ दहा कर दहा त अउ बढ़िया दिखही कहि देवा ना ऋषि, बढ़िया दिखत हे ऋषि ह। हाँ। मन, अब ऋषि बाल उल कटवा डारे हे, मैं मेर तीर म ही मॉल आगे हंव, है ना। मोला लागत रहिस रोही कहिके, लेकिन रोइस नहीं, मैं नहीं करा कहिके उठा के फेंक दे रहिस हे जतका ल कहि देवा। त अभी सब कुछ मतलब ठीक हे। अब मैं एला थोकन शॉपिंग करवा के मैं थोकन घर चल देथंव। त संगी मन, अगर आप मन के लइका मन के संग म भी अइसने हो हे, बाल कटा के टाइम म बहुत अगर प्रॉब्लम हो हे, त मोला मैसेज करके बतावा, है ना, मोला कमेंट करे नीचे में बतावा आप मन ला कइसे लागिस। आप मन अपन शेयर करे बर झन भुलाहा, सब्सक्राइब करे बर झन भुलाहा। अगर पसंद आइस त लाइक करिहा, अउ आए वाला वीडियो ला सबसे पहली देखे बर सब्सक्राइब करे चैनल मन ला, अउ आघू के वीडियो देखे बर मिलत हन। राम राम।